राम चरण दृढ़ प्रीत करी, बालि कीन्ह तन त्याग। राम चरण दृढ़ प्रीत करी, बालि कीन्ह तन त्याग। सुमर मान जिमि कंठ ते, गिरत न जानई नाग। भज ले हरि हरि, मनवा हरि हरि। परम पिता की कृपा बिना चले न किसी का चाल। परम पिता की कृपा बिना चले न किसी का चाल। सब कुछ दाता राम पे, बाकी सब कंगाल। भज ले हरि हरि, मनवा हरि हरि, जप ले हरि हरि, रे पगला हरि हरि। जीवन भर अधर्म अन्याय करने वाले बाली, है ना, अंत में जब भगवान के बान परिस ना, तो ओकर कल्याण हो गे। हाँ, पहले तो भगवान ला उलाहना दिस कि मैं बैरी सुग्रीव पियारा, अवगुण कौन नाथ मोहि मारा, धर्म हेतु अवतरे गोसाई, मारेहु मोहि ब्याध की नाई। महाराज, तैं धर्म के रक्षा करे बर अवतार ले हस, लेकिन मोला मार के तैं अधर्म कर देस। धर्म का हे? जीव के ऊपर दया करना ही धर्म हे, अउ जीव ला सताना ही अधर्म हे। तो तैं मोला मार के अधर्म कर डारे ना। भगवान कथे, वाह जी होशियार, छोटे भाई सुग्रीव ल मनमाने ठठावत रहे, त तैं कोन से धर्म करत रहे? अब जब तोला परिस तब धर्म के दोहाई देवत हे। अरे तैं धर्म के पालन करे रहते त फिर मोला काबर बान चलाना पड़तिस? अब कतका बड़े अपराध करे रहे तैं हा। अनुज बधू भगिनी सुत नारी, सुन सठ कन्या समचारी। इन्हीं बिलोकि कुदृष्टि जोई, ताहि पदे कछु दोष न होई। बहू, भाई बहू, बेटी, है ना, बहिनी, एकर एक ही दर्जा हे। एला कुदृष्टि से कोई देखे तो ओला मारे में कोई दोष नहीं है। अउ फिर मैं तोला नहीं मारे हूँ, तोर अभिमान ला मारे हूँ। मूढ़ तोहि अतिशय अभिमाना, नारी सिखावन करसि न काना। तोर नारी बड़ा पतिव्रता हे बिचारी तारा, अब पतिव्रता नारी के बात ला भी तैं नहीं माने। अब इहाँ लड़े बर आ गे। ये दे भगवान जब कहिस, तब आखिरी में बाली कथे, महाराज, तोर कर मोर चतुराई नहीं चले। है नहीं? लेकिन एक बात बता, का अभी भी मैं पापी हूँ? सुनहु राम स्वामी सन चलन चातुरी मोरी। प्रभु अजहु मैं पातकी, अंत काल गति तोरी। सियावर रामचंद्र की जय। तोर पास तो मोर चतुराई नहीं चले महाराज, तैं तो ज्ञानी के ज्ञानी अस, विद्वान के विद्वान, बुद्धिमान के बुद्धिमान अस। लेकिन एक बात बता, आज मैं तोर दर्शन पा गेंव, अउ तोर दर्शन पाए के बाद भी मैं पापी बने हूँ का? काबर तुही मन कहिथव, मम दर्शन फल परम अनूपा, जीव पाव निज सहज स्वरूपा। जे मोर दर्शन कर लेथे, ओला स्वरूप ज्ञान हो जाथे, अइसे कहिथव। अउ फेर तुहिच मन कहिथव, सन्मुख होई जीव मोहि जबही, कोटि जन्म अघ नासौं तबही। जीव जब मोर सन्मुख आ जाथे कोई जीव ह, तो ओकर करोड़ों जन्म के पाप ल मैं नाश कर देथंव, अइसे कहिथव। ये तोरे वाक्य हे। तो अभी तोर दर्शन करके तोर सन्मुख आके भी मैं पापी हूँ का महाराज? अब अगर अइसन हे तो तोर ये पतित पावन नाम ल बदल, ये ठीक नहीं। हम जैसे पापी को तारे न जाएंगे, तो दीन बंधु नाम पुकारे न जाएंगे। भगवान करुणा निधान हे जी, वो तो लीला हे, ओकर नाटक हे। बाली के सिर में हाथ रख दिस, कथे, अचल करौं तन राखहूँ प्राणा। चल, जतका दिन ले जीना हे जी। बाली कहा नहीं कृपा निधाना, अब मोला जीवन नहीं चाहिए। जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कहीं आवत नाही। जन्म जन्मांतर तक ऋषि मुनि मन तोर नाम ल जपत रथे, तभो ले ओकर सामने नहीं जावस तैं। अउ आज मोर बर मरे के बेरा मोर सामने खड़े हस, एकर ले बढ़िया शुभ अवसर, एकर ले बढ़िया मंगलमय समय अउ दोबारा मिलने वाला नहीं हे। अब मोला जीवन नहीं चाहिए, मौत चाहिए। अउ राम चरण में प्रीति करके अब बाली ह तन ल त्याग दिस जी, अउ कइसे त्यागिस? त सुमल माल जिमि कंठ ते गिरत न जाने नाग। विशाल शरीर वाले हाथी के गला में 10-20 ठो माला मान लो हे, फूल के माला, एकाध ठन फूल ह टूट के गिर जही त हाथी ल पता चलही का? विशालकाय शरीर वाले हाथी ल पता भी नइ चले। ओला फूल के वजन अनुभव नइ होवय, भार अनुभव नइ होवय। वइसने ही ये जीव ही हाथी हे, शरीर ही माला हे। जब कोई जीव भगवान में लीन हो जाथे, भगवान में ध्यान लगा लेथे ना, ते शरीर रूपी माला कतका बेरा टूट के पता चलथे, जीव ला पता ही नइ चलथे। तो वास्तव में ये बाली घलो बहुत सुंदर मौत मरिस। यह तन सुमन की माला है, एक दिन टूट जाएगा, हद से ज्यादा मत सजाओ, यहीं पर छूट जाएगा। उस माली का खेल बड़ा निराला है, जिसने इस दुनिया रूपी बगिया को पाला है, एक से बढ़कर एक रंग डाला है, पर दुर्भाग्य है यहाँ कोई नहीं रहने वाला है। अरे यहीं पर मिला है, यहीं छूट जाएगा। यह तन सुमन की माला है, एक दिन टूट जाएगा।